नमस्कार अउ जय जोहार संगवारी हो, मैं दिलीप कुमार, आप मन देखत हो हमर मोर मितान चैनल। आज है 6 अगस्त और मैं भी हूँ राजनांदगांव शहर में। आज जो है छत्तीसगढ़ महतारी मूर्ति स्थापना कार्यक्रम रखे गए हैं राजनांदगांव शहर में। छत्तीसगढ़िया क्रांति सेना के द्वारा भव्य रैली निकले हुए है। जी हाँ, जो है छत्तीसगढ़ के कला संस्कृति परंपरा पूरा झलक देखे बर मिलत हे। छत्तीसगढ़िया क्रांति सेना के पदाधिकारी है, उनकर मन से हमन गोठ बात करबो कार्यक्रम के बारे में का कहना है। जी, हमर बीच में मनीष देवांगन जी है, जिला अध्यक्ष, का कहना चाहू आज के कार्यक्रम के बारे में? आज के कार्यक्रम ये बात ला बताथे कि छत्तीसगढ़िया समाज जब जब अपन हक बर खड़े होए, बहुत जोर शोर से खड़े होए। आज नांदगांव में छत्तीसगढ़िया समाज छत्तीसगढ़ी संस्कृति बर जब एक होइस हे, त आज देखत हव, आप मन देख सकत हो वीडियो के माध्यम से कतका संख्या में आए युवा जवान सबो साथी मन, अउ संग में सियान मन घलोक आए। और ये कार्यक्रम होवत हे जम्मो छत्तीसगढ़िया समाज के सहयोग से। और अब मैं छत्तीसगढ़िया क्रांति सेना जिला अध्यक्ष होए के नाता ले आप सब्बो झन ला झारा झारा नेवता देथंव कार्यक्रम बर, और सब्बो झन ला धन्यवाद घलो करत हूँ कि जे मन आए हो और हमर कार्यक्रम ला सफल बनात हो। जी, हमर बीच में उपाध्यक्ष जी अजय यादव जी, का कहना चाहू आज के कार्यक्रम के बारे में? छत्तीसगढ़ में अब छत्तीसगढ़िया के वाद के जेन लहर हे, वो दिखे ला शुरू हो गए हे। अभी एक महीना के अंदर बड़े बड़े कार्यक्रम होवत हे, जेमे हमर भिलाई के बाद बालोद के कार्यक्रम होइस, बालोद के बाद भिलाई के रामनगर में कार्यक्रम होइस, ओकर बाद छावनी में कार्यक्रम होइस, ओकर बाद हमन तिल्दा में हरेली रैली के कार्यक्रम करेन। अउ आज एक बहुत बड़े कार्यक्रम होवत हे, हमर महतारी के मूर्ति के स्थापना, जेन राजनांदगांव में होवत हे। अउ सबो लइका मन में काफ़ी उत्साह हे, उमंग हे, छत्तीसगढ़ियावाद बगरत हे, दिखत हे। अउ सही मानों में अवइया समय में चुनाई हे। जी। तो चुनाई के मद्देनजर भी छत्तीसगढ़िया क्रांति सेना अपन कार्यक्रम ला व्यवस्थित ढंग से करत हे। ये तरीका से करत हे कि जेन जेन हमर मजबूत क्षेत्र हे, वो जगह में हम लोगन ला जगान, लोगन ला बतान कि छत्तीसगढ़ियावाद के अब बयार चल दे हे। अब भाजपा अउ कांग्रेस जेन दोनों दल हे, जेन छत्तीसगढ़ियावाद के मुखौटा पहिन के छत्तीसगढ़िया मन ला बरगलाए के काम करत हे या छत्तीसगढ़िया मन ला बहलाए के काम करत हे, आज छत्तीसगढ़िया मन ला छत्तीसगढ़िया क्रांति सेना जगावत हे। का वाकई में छत्तीसगढ़िया मन के हक हे, ओला जनवावत हे। छत्तीसगढ़िया मन ला आने वाला समय में अपन जल जंगल जमीन के साथ साथ, अपन व्यापार के साथ साथ अपन राजनीति ला भी पुष्ट करे ला पड़ही। वो दिशा में छत्तीसगढ़िया क्रांति सेना काम करत हे। वो लगभग उही तारतम्य में हमर मन के ये कार्यक्रम होवत हे। जी, धन्यवाद। भूषण साहू जी हमर बीच में, का कहना चाहू आज के कार्यक्रम के बारे में? आज के कार्यक्रम में एक यही मैसेज जात हे कि जेन छत्तीसगढ़िया क्रांति सेना एक सपना देखे रहिस हे कि जो छत्तीसगढ़ में छत्तीसगढ़िया समाज जेन जात में बंटे हे, आज कहीं ना कहीं छत्तीसगढ़ महतारी हे, एक छत्तीसगढ़िया समाज जो छत्तीसगढ़िया क्रांति सेना सपना देखे रहिस हे, आज जो छत्तीसगढ़िया समाज बनत दिखत हे। और महतारी ला हम का स्थापित करबो, महतारी के स्थापना के आड़ में छत्तीसगढ़िया मन ला हमन स्थापित करे के प्रयास करत हन। लेकिन एक बहुत बड़े विडंबना हे राजनांदगांव बर कि एती सरकार कहिथे कि छत्तीसगढ़ महतारी के मूर्ति हर जगह स्थापित होही, लेकिन दुरुग में, आपके राजनांदगांव में जो शहर सरकार हे, वो ह स्थापना बर समर्थन नहीं करत हे, सहयोग नहीं करत हे। ये बहुत दुखद विषय हे छत्तीसगढ़ महतारी बर। कहीं ना कहीं कथनी और करनी में अंतर दिखत हे ये सरकार के। जी। जय जोहार, जय छत्तीसगढ़। जी, हमर बीच में अउ कोई युवा साथी हे, उकर सन भी गोठ बात करबो। और ये जो है जबर कार्यक्रम होवत हे राजनांदगांव शहर में, पूरा शहर में छत्तीसगढ़िया क्रांति सेना के ये जो कार्यक्रम हे, पूरा माहौल बने हुए हे। भैया, कहाँ ले हो, का कहना चाहू आज के? मैं भिलाई ले आया हूँ, राकेश मनहर सुपेला भिलाई से आया हूँ मैं। बहुत अच्छा लगाथे, आप ले राजनांदगांव में आए हैं तो बहुत अच्छा लगा कार्यक्रम देख के, माहौल बहुत ज़्यादा अच्छा है। का लगथे छत्तीसगढ़िया मन में एकता बढ़त हे? बहुत ज़्यादा एकता बढ़ने का कोशिश होवत हे और आगे साल में और एकर ले ज़्यादा धूमधाम से बहुत अच्छा कार्यक्रम से निकाले जाही आयोजन। कहाँ ले हो आप मन भैया? हाँ, मैं गांव कुरारी से आया हूँ। का कहना चाहू आज के कार्यक्रम के बारे में? ये कार्यक्रम छत्तीसगढ़ियावाद के संरक्षण और ओकर महतारी के खातिर स्थापना के आज हमन शामिल होए बर आए हन और बहुत अच्छा लगथे हमन ला। अच्छा लगाथे, बहुत अच्छा लगाथे, कहना है भाई के। हमर बीच में गजेंद्र वर्मा भैया है। भैया, का कहना चाहू? छत्तीसगढ़ियावाद के रेला हे, मेला हे। आप देखो, छत्तीसगढ़ महतारी के स्थापना के महापरब मनत हे। गांव गांव म, कस्बा कस्बा म, गली गली म तिहार मनाए जात हे। छत्तीसगढ़ियावाद चरम म हेवय। छत्तीसगढ़िया नोनी बाबू मन रद्दा में निकल के अपन तिहार बार ला मनावत हेवय। एला का कहिबो? इही हरे छत्तीसगढ़ियावाद। अउ आप देखव, लगातार गांव गली, शहर कस्बा में ये चित्र, ये दृश्य आप ला देखे बर मिलही। आज राजनांदगांव जिला में छत्तीसगढ़ महतारी के स्थापना के महापरब मनावत हन। अउ आप देखव, छत्तीसगढ़ के विभिन्न चिन्हारी, लोक परंपरा, लोक पहिरावा, लोक तिहार के झांकी इहाँ आप सब ला देखे बर मिलत हे। भैया, आने वाला चुनाव में छत्तीसगढ़िया क्रांति सेना समर्थित 90 विधानसभा सीट में प्रत्याशी उतारने वाला है, का लगथे ये वोट में तब्दील होही? बिल्कुल, जब मनखे एक आह्वान में छत्तीसगढ़ महतारी के माटी, मनखे अउ मूल के चिन्हारी ल लेके जब वो रस्ता में आ सकथे, तो वो मतदान करे बर घलो तैयार बइठे हे। वो तो कहते हे, छत्तीसगढ़िया जनता कहते हे कि ओला ऑप्शन दव आप, ओला दव, विकल्प दव, त ये विकल्प छत्तीसगढ़िया क्रांति सेना देवत हे। अउ मैं आह्वान करत हंव आम सब्बो छत्तीसगढ़िया ले, ये विकल्प के भरपूर फायदा उठावय अउ छत्तीसगढ़िया क्रांति सेना के समर्थित प्रत्याशी मन ल चुन के संसद म भेजय, विधानसभा म भेजय। अउ आप देखहू, छत्तीसगढ़ के बात छत्तीसगढ़िया मन के साथ छत्तीसगढ़िया क्रांति सेना करही। आम छत्तीसगढ़िया मन के, गरीब, मजदूर, महतारी, बहिनी मन के अधिकार के रक्षा करे बर छत्तीसगढ़िया क्रांति सेना तत्पर हे। अब तक के आप मन के छत्तीसगढ़ के जो है कौन, कितने जिला में जो है संगठन तैयार हो चुके हैं? हमर संगठन ह लगभग सब्बो जिला में तैयार हे अउ छत्तीसगढ़िया मन के अंतस ले स्वमेव से छत्तीसगढ़िया क्रांति सेना में जुड़े बर गांव-गांव ले अभी फोन आवत हे, जगह-जगह हमर बैठकी चलत हे, पंचायत स्तर म, ग्राम स्तर म, जगह-जगह हमन बैठत हन अउ लोगन स्वमेव ले छत्तीसगढ़िया क्रांति सेना संग भिड़ के, जुड़ के, मिल के छत्तीसगढ़ महतारी के माटी के सेवा करे बर तत्परता ले आगू आवत हे। जी, बड़का बड़का कार्यक्रम होथे छत्तीसगढ़िया क्रांति सेना के द्वारा, लेकिन कई झन मन सवाल खड़ा करथे कि अतेक बड़े बड़े कार्यक्रम होथे, फंड कहाँ ले मिलथे, कहाँ ले अतेक पैसा आथे करके। तो ये छत्तीसगढ़ महतारी जेकर कोरा में अन्न धन के भंडार हे, खनिज के भंडार हे, ओकर लइका मन ला अपन महतारी के तिहार मनाए बर गरीबी कहाँ ले आही भाई? ये आम छत्तीसगढ़िया मन के थैली ले, खीसा ले निकल के पैसा आवत हे, अउ ये वैभव के संग ये तिहार ला छत्तीसगढ़िया मन मनावत हन। आप देखव, अउ वइसने ही ये चुनाव ल घलो छत्तीसगढ़िया मन अपन अपन थैली के, खीसा के पैसा निकाल के लड़ही। बहुत बहुत धन्यवाद। तो सुने संगवारी हो, गोठ बात करेन छत्तीसगढ़िया क्रांति सेना के पदाधिकारी मन से, और इखर मन के जो है साफ कहना है कि आने वाला समय में चुनाव लड़ही और छत्तीसगढ़िया मन के राज आने वाला है, ऐसे कहना है। तो देखत रहो आप मन हमर मोर मितान चैनल। मैं राजनांदगांव से, जय जोहार, जय छत्तीसगढ़।